ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह नई दिल्ली के तालकटोरा स्टेडियम म आज विद्यार्थी, अभिभावक अउ शिक्षक मन के संग परीक्षा पे चर्चा के छठवां संस्करण म संवाद करिन। राजधानी रायपुर म काली ले 3 दिन के राज्य स्तरीय युवा महोत्सव अउ छत्तीसगढ़ लोक साहित्य सम्मेलन के आयोजन करे जाही। अउ सुकमा जिला म तीन झिन माईलोगिन समेत 10 माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज नई दिल्ली के तालकटोरा स्टेडियम म विद्यार्थी, अभिभावक अउ शिक्षक मन के संग परीक्षा पे चर्चा के छठवां संस्करण म संवाद करिन। देश भर म बड़ संख्या म विद्यार्थी मन ह ये कार्यक्रम म भाग लीन। ये मउका म प्रधानमंत्री ह कहिन हे कि परीक्षा पे चर्चा उंखर परीक्षा घलो हे, काबर कि विद्यार्थी मन ह प्रश्न पूछ के उंखरो परीक्षा लेथे। श्री मोदी ह कहिन हे कि ओमन हमेशा विद्यार्थी मन के प्रश्न के जवाब दे के खुशी महसूस करथे। तनाव रहित परीक्षा दे अउ माता-पिता के अपेक्षा ले जुड़े प्रश्न के जवाब म श्री मोदी ह कहिन हे कि लइका मन ले उम्मीद रखना गलत नइ हे, फेर समाज म अपन प्रतिष्ठा बढ़ाए खातिर लइका मन ऊपर दबाव बनाना घलो सही नइ हे। श्री मोदी ह कहिन हे कि विद्यार्थी मन ल अपन मनपसंद विषय ऊपर जादा समय देना चाही। ओमन विद्यार्थी मन ल सुझाव दीन हे कि अपन काम शुरू करे के पहिली अपन बुद्धि के उपयोग करके खुद के आकलन करे के संगे संग ओमन अपन क्षमता जान के अपन ऊर्जा ल दिशा देवय। आलोचना ऊपर प्रधानमंत्री ह कहिन हे कि आलोचना ह समृद्धि बनाथे अउ हमर जीवन म सीख बर मूल्यवान हे। ओमन गैजेट्स के इस्तेमाल बर चिंता जतात कहिन हे कि भारत म लोगन मन करीबन 6 घंटा स्क्रीन म बिताथे अउ ये बड़ चिंता के विषय हे। ओमन घर म नो टेक्नोलॉजी जोन बनाए ऊपर घलो जोर दीन। प्रधानमंत्री ह माता-पिता मन ल सलाह देत कहिन हे कि ओमन लइका मन ल तीर-तखार म होवत घटना ल देखे अउ उंखर ले सीखे बर प्रेरित करंय। प्रधानमंत्री ह शिक्षक मन ल सिखाए के मंत्र देत ओमन ल विद्यार्थी मन के संग सशक्त संबंध बनाए के बात कहिन। परीक्षा पे चर्चा कार्यक्रम ल लेके छत्तीसगढ़ म घलो स्कूली लइका मन म बड़ उत्साह देखे गिस। जांजगीर चांपा जिला के बमनीडीह स्थित स्वामी आत्मानंद शासकीय उत्कृष्ट विद्यालय म विद्यार्थी अउ शिक्षक मन के संग सांसद गुहाराम अजगले घलो परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म शामिल होइन। परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के बारे म शिक्षक अउ विद्यार्थी मन ह अपन-अपन अनुभव साझा करिन। दुर्ग जिला के भिलाई स्थित केएच मेमोरियल स्कूल के प्राचार्य ह कहिन हे कि परीक्षा पे चर्चा कार्यक्रम के दौरान लइका मन ह प्रधानमंत्री ले खुल के गोठ बात करिन। ओमन प्रधानमंत्री ले अपन वो बात ल घलो कहिन हे, जेला ओमन अपन माता-पिता अउ शिक्षक मन ले घलो नइ बोल सकय। इही स्कूल के छात्र अमन द्विवेदी ह कहिन हे कि परीक्षा पे चर्चा कार्यक्रम म प्रधानमंत्री ह विद्यार्थी मन ल परीक्षा दे बर प्रोत्साहित करिन। उहें, छात्रा पलक पति ह कहिन हे कि परीक्षा पे चर्चा के माध्यम ले प्रधानमंत्री ह हमन ल परीक्षा ल लेके बने सुझाव दीन हे। ओमन ह हमन ल अपन दैनिक जीवन के घटना ले सीखे अउ समय प्रबंधन के मंत्र दीन। अइसने ही बिलासपुर स्थित एसईसी रेलवे हायर सेकेंडरी के छात्रा मिंसी यादव ह प्रधानमंत्री डहार ले बताए गे हार्ड वर्क अउ स्मार्ट वर्क के अंतर ल महत्वपूर्ण बताइन। देश के संस्कृति अउ पर्यटन ल बढ़ावा दे के उद्देश्य ले केंद्रीय पर्यटन मंत्रालय डहार ले नई दिल्ली के लाल किला प्रांगण म काली ले 6 दिन के भारत पर्व के आयोजन करे जावत हे। ये कार्यक्रम म लोगन मन ल छत्तीसगढ़ समेत आने-आने राज्य के संस्कृति, कला अउ खान-पान के बारे म जाने के मौका मिलही। भारत पर्व म प्रदेश के कला अउ संस्कृति के संग स्टॉल के माध्यम ले राज्य के पर्यटन स्थल मन ल प्रदर्शित करे गे हे। इहां बने गढ़ कलेवा म छत्तीसगढ़ के व्यंजन के बिक्री करे जावत हे। संगे संग छत्तीसगढ़ के हस्तशिल्प अउ हथकरघा के घलो झलक देखे म मिलत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म राखे गे बइठका म महिला अउ बाल विकास विभाग, राजस्व अउ आपदा प्रबंधन, उच्च शिक्षा अउ तकनीकी शिक्षा, खेल अउ युवा कल्याण, खाद्य नागरिक आपूर्ति, उपभोक्ता संरक्षण अउ संस्कृति, लोक स्वास्थ्य यांत्रिकी समेत आने-आने विभाग मन के बजट तैयारी के समीक्षा करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ला बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत छत्तीसगढ़ ले पद्मश्री पुरस्कार बर चुने गे जाने माने पंडवानी गायिका उषा बारले ले ले गे भेंट वार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 28 जनवरी के बिहिनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। राजधानी रायपुर म काली ले 3 दिन के राज्य स्तरीय युवा महोत्सव अउ छत्तीसगढ़ लोक साहित्य सम्मेलन के आयोजन करे जाही। ये महोत्सव म प्रदेश भर के 3000 ले जादा प्रतिभागी 38 विधा म अपन प्रतिभा के प्रदर्शन करही। राज्य शासन, खेल अउ युवा कल्याण विभाग के संग संस्कृति विभाग डहार ले राखे गे ये महोत्सव म छत्तीसगढ़ ले जुड़े खेल, फुगड़ी, भौंरा, गेड़ी दौड़ के संग छत्तीसगढ़ी लोकगीत अउ लोक नृत्य के सुंदर प्रस्तुति दे जाही। संगे संग छत्तीसगढ़ी ले जुड़े चित्रकला, पारंपरिक वेशभूषा अउ फूड फेस्ट के आयोजन घलो करे जाही। राज्य स्तरीय युवा महोत्सव म 15 ले 40 बछर अउ 40 बछर ले जादा उमर के प्रतिभागी शामिल होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली बस्तर जिला के तुरेनार म देश के पहिली रूरल इंडस्ट्रियल पार्क रीपा के लोकार्पण करिन। ग्रामीण मन के स्वरोजगार बर इहां 5 एकड़ क्षेत्र म 20 वर्किंग शेड्स बनाए गे हे, जेमा आने-आने योजना मन के तहत 300 ले जादा लोगन मन काम करत हे। संगे संग इहां प्रशिक्षण बर आवासीय परिसर घलो बनाए गे हे। मुख्यमंत्री ह बताइन हे कि प्रदेश भर म अइसने 300 रूरल इंडस्ट्रियल पार्क बनाए जावत हे। ओमन कहिन हे कि एखर माध्यम ले राज्य सरकार राष्ट्रपिता महात्मा गांधी के ग्राम स्वराज के सपना ला साकार करत हे। एखर ले गांव वाले मन स्वावलंबी बनही, आर्थिक रूप ले सशक्त होही अउ माईलोगिन मन आत्मनिर्भर होही। सक्ती जिला के पिहरीद गांव के शहीद जवान दीपक भारद्वाज ला कीर्ति चक्र दे जाही। केंद्रीय गृह मंत्रालय डहार ले शहीद दीपक भारद्वाज ला कीर्ति चक्र सम्मान दे के फैसला के बाद पूर्व विधायक निर्मल सिन्हा शहीद जवान के घर पहुंचिन अउ ओमन ला श्रद्धा सुमन अर्पित करिन। खबर के मुताबिक, 3 अप्रैल 2021 के बीजापुर जिला के तर्रेम थाना क्षेत्र के टेकलागुड़ा म माओवादी मन संग होए मुठभेड़ म दीपक भारद्वाज साहस के परिचय देत शहीद होगे रिहिन। सुकमा जिला म तीन झिन माईलोगिन समेत 10 माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दिस। भेज्जी थाना क्षेत्र म सक्रिय माओवादी मन ह सीआरपीएफ अउ जिला पुलिस बल के आगू आत्मसमर्पण करिन। आत्मसमर्पण करइया ये माओवादी मन ल राज्य शासन के पुनर्वास नीति के फायदा दे जाही। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह सूरजपुर जिला के गढ़कलेवा के पहिली मिलेट्स कैफे के शुभारंभ करिन। ये मिलेट्स कैफे म कोदो, कुटकी, रागी समेत आने-आने लघु धान्य फसल ले बने इडली, डोसा, पोहा, उपमा, भजिया, खीर हलवा, कुकीज जइसन छत्तीसगढ़ी व्यंजन मिलही। ये मौका म डॉक्टर टेकाम ह किसान मन ल रागी बीजा बांटिन। ये मिलेट्स कैफे के संचालन राष्ट्रीय ग्रामीण आजीविका मिशन के तहत गठित लक्ष्मी महिला संकुल संगठन डहार ले करे जाही। खबर के मुताबिक, लघु धान्य फसल के प्रोत्साहन बर राज्य शासन के महत्वाकांक्षी योजना मिलेट्स मिशन के तहत जिला प्रशासन के पहल म मिलेट्स कैफे शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ ह देश के पहिला राज्य हे, जिहां समर्थन कीमत म मिलेट्स के खरीदी करे जावत हे। उहें, डॉक्टर टेकाम ह सूरजपुर जिला के ग्राम पंचायत केशव नगर के महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिक पार्क रीपा परिसर म गाय के गोबर ले प्राकृतिक पेंट निर्माण इकाई के शुभारंभ घलो करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह नई दिल्ली के तालकटोरा स्टेडियम म आज विद्यार्थी, अभिभावक अउ शिक्षक मन के संग परीक्षा पे चर्चा के छठवां संस्करण म संवाद करिन। राजधानी रायपुर म काली ले 3 दिन के राज्य स्तरीय युवा महोत्सव अउ छत्तीसगढ़ लोक साहित्य सम्मेलन के आयोजन करे जाही। अउ सुकमा जिला म तीन झिन माईलोगिन समेत 10 माओवादी मन ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।